स्वामी देवता कहीं मते एमती करुच भक्त सत्य तमें कौन देखी पार्बन मुझे 8 मासर अंत सुधा पेट भीतर पीड़ाटा खाली गोटाए कथा कहूँ मामी मत शीघ्र बाहर को करो मो गाड़ीर मुह देखी तुम भीतर मु बाहर को बाहर रास्ता पाऊनी ये परिस्थिति रे तबे मते मेडिकल न नहीं खट को डाकुच ए स्वामी मो मनीष ना मालिश करिलो बेसी किछि सुनबी और आज इच्छा है चले अपो एई छबो एई खट ऊपर हबो तो देरे जेतिले विशाल फराजी सब आज गोटा करे गुली हा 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 अरे हानी बाकी रखित जे विशाल फेड़ार घोड़न करिवो सकाळे दिन को 3 थर कुकुर को खटेइला बरिया खटो पूरी राति रे बीजीएम लगे की घोड़ा को खटेइला बरिया खटो तुम बसरे खटी खटी मोर सब गैलेरिया फाइल से सब बाहर पड़े आउरी तुम मन शांति होउनी आउरी को तो खट को डाक ए रे रोई जरा पड़े क्या करो आटू पूरा घोड़ा हाथ पके ये मुझे केते थर कोइली हॉकी से उठे आन ओ पिला के बारो धरे कोच मामी मते सुसु लागुची कोउठु करिबी ये से কথা নাই सीधा खाली खट को डाकिला जोड़ा ए बोल शांति भाई के बात को सच बोल ये बच्चा का बाप कौन साला ये तो किया नहीं किया कौन अरे बोल काहे कि मिछ कहउछ जीव छिड़ी जीव आमूल चापी पारिबनी स्वाद बही तमे कहिन आउ कोन एमाने कहिसंती सेमाने कहिनाते आउ केई कहिसंती सोना को फिल्म रे विलेन जेमिति रेप करूनो दिन को 24 घंटा 24 थर करूछ आउरी तम मन भांगुनी आउरी खट को डाकुछ एइटी आउ थरे जदि मते खट को डाकिबो ना सीधा जाई महिला कमिश्नर रे केस देबे सही तू का नाम गुजरल ये सर्जरी तू जमा रागा तो गेलु को सुनो मो धन तू जमा रागा सुन ए थारे कटु जाले आउ जमा राजबन ए थारे आज तोर प्रेमी नहीं मो बहु कहिछि स्वामी पाई पछे नरक को जीव स्वामी पाई पछे स्वर्ग को जीव ए स्वामी केते थोर डाकिले मुझे खट को जीव मो भी कहिछि भाई हमरा की खटु की जब चल अरे रानू स्वामी समस्त तो आगे डाकिले मते सरम लागुची सरम करनी भिले सरम बदलरे मोर गरम हुए ए देखो सकाळ सकाळ बड़ी आवे ए खटू चलो ए थोड़े चलो नहीं तुम गरम रे मु जळी जीवी अरे चलो ना आई लव यू अच्छी आई लव यू ए आजी चौधी तुमने तोड़ी
ଏଠି ସମ୍ପ୍ରଦାୟରେ ଛୁଆ ଗାଈ ସକାଳ ପକଉଛି ଆଉ ମୋହନା କଣ ହନୁଛୁ ଛୋଟ ହନୁ ଭଳିଆ ହେଇଛି ଏଇଠି କବିର କଦଳୀ ମନେ ଅଛି କାଲି ଅଣ୍ଟା ଏଇଠି ସାରା କବିର କଦଳୀ ମନେ ଅଛି କାଲି ରାତିରେ ମନ ପାରା କାହିଁକି ଏମିତି ମତେ ଦେଲ କଷ୍ଟ ତମେ କି ଗଦ ଦେହ କି ଜାଣି ମୋର ଖାଲି ଦିନକୁ କେଇଟି ହବ ଭୁଲି ଭୁଲି ଯାଉଛି ଏ ବ୍ରତରୁ ଟିକେ ଉଦ୍ଧାର କର ଆଉ କଣ ବାକି ରଖିଛ ଯେ ଶାନ୍ତି ହବ ମୋର ଛିଟି ପିଟି ଭଳିଆ ଥିଲା ଏବେ ପୁରା ସିମ୍ପାଞ୍ଜି କରିଦେଲଣି ଆହୁରି ତମ ମନ ଶାନ୍ତି ହଉନି ଏ ନାଳ ବାଳ ଟିକେ ଦେଖ ବ୍ରହ୍ମାସ୍ତ୍ର ଦରକାର କାରଣ ସେ ଅସ୍ତ୍ର ମୁଁ କଣ ଭାବିଥିଲି ମୁଁ ପୁରାକୁ ଛଡେଇ ନେଇକି ମୁଁ ତତେ ହିରୋଇନ କରିଦେବି ମୁଁ ତତେ ବାହାରିଲା ପରେ ହନିମୁନ କରିବାକୁ ଭିତର ବନିଆ ନେଇଯାଇଥାନ୍ତି ସେଠି କିଛି ନାହିଁ ଖାଲି ସେନ୍ତା କଣ ପାନି କାଦରେ ସର ସର ଗଟା ଗଡିଏ 7 ଦିନ 7 ରାତି ଆମେ ହନିମୁନ କରିଥାନ୍ତି ସୁନିଲ ମାଷ୍ଟର ଚିହ୍ନି ପାରିନଥାନ୍ତା ଶାନ୍ତି ଅଧିକା ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ପାଟିରେ ପକଉଛ ଅଧିକା ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ଘରେ ପକଉଛନ୍ତି ତାରା କଲର ହଉଛି କଣ ଅବସ୍ଥା କରୁନି ମିଲରେ ହଳଦୀ ଆଣିଛି କଣ ଅବସ୍ଥା କରୁନି ତା ଝିଅର ଜୀବନ ଅଛି ଯେତିକ ଖାଇଥିଲା ସବୁ ଫସ ଫସ ଗଳି ପଡିଲା ସୋୟାବିନ ମଞ୍ଜି କେମିତି ଟୁକୁର ତାପରେ ମତେ ଆଜି ମେରୁ ପାଇଁ କଞ୍ଚା ମେଞ୍ଜିରେ ଯେତିକି ଆଣିଥିଲେ ଛେଳି ସେ ଛେଳିର ମାଂସ ସବୁ ଖାଇଦେଲେ ଖାଲି ଝୋଳ ସେ ଝୋଳ ଖାଇ ଖାଇ ମୋର ବାହାରି ପଡିଲାଣି ଝୋଳ ଯଦି ବିଶ୍ୱାସ ହୁଏ ଟିକେ ମୁହଁ କେମିତି ହେଲା ସାରା ପିଲ ଗୁଡା କାଟି ମୁହାଣ ଦେଲା ଓଡିଆ ଆଉ ସେ ଘରକୁ ଯିବ ସାରା ଖଟ ତଳେ ନାକ କଷ୍ଟ ନ ସମ୍ଭାଳି ପାରୁ ସେଇଥିପାଇଁ ତମକୁ ଏ କଷ୍ଟରୁ ଦୂର କରିବା ପାଇଁ ଗୋଟେ ଉପାୟ ତମର ସବୁ ସତ୍ୟରେ ରାଜି ଲକ୍ଷଣ ଏ କଷ୍ଟରୁ ମତେ ଉଦ୍ଧାର କର ରାଜି ତାହେଲେ ତେବେ ଶୁଣ ମୋର ସତ
ବାଗେଇକି ସଫାଇଲେ ତାହେଲେ ମୁଁ ଗୋଟେ କାମ କରୁଛି ତମେ ତମ ସତରେ ଦିଅ ତମେ ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରସ୍ତୁତ ହବ ମୁଁ ତମକୁ ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କରିବି ଏ ବାଛେନି ଏ ଘରେ बोले अब तो ছাড়বি ছাড়বি ধরে দেবি এটা কি তোমার ভাই সারে কি ও রায় দাদা ইলেকশন কে নব গিরে আমি বসি হচ্ছি বাবাই রেডি হচ্ছে डॉगी पोजीशन तळू ଦୁର୍ବଳ ହେଇଗଲା ମୋର ସବୁ ମଧ୍ୟ କରିବା কি ওরে গাড়ি যদি বলে দাঁড়ে এ নারা তবে ତେବେ ମୋର କର୍ମ ଏବେ ହୋଇଛି ସମାପ୍ତ ମୋ ସତ୍ୟ ଅନୁଯାୟୀ ମୁଁ ଚାଲିଯିବି ମୋର ଲକ୍ଷ୍ୟକୁ ନାଇଁ ଲକ୍ଷଣ ସେମିତି କରନ୍ତି ଇଏ ମୋ କାଳ ଭାଇ ତାକୁ ନେଇଗଲେ ମୁଁ ଆଉ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଆମେ ଆମର ଗେଲି ଇଏ ମତେ ଛାଡି ଯାଆନା ଗେଲି ମରିଯିବି ମୁଁ जाना लो काना है गोला सदोनी के काना है गोला सदोनी के काना है गोला मोइला देखु दिलु दे लादे करू दिलु राती सारा मोरा गुणा बदली बिहारी पानी काय मोर कोला बिहारी पानी काय मोर कोला बुढ़ा बुढ़ी बेटिया मारी लेना बुढ़ा बुढ़ी बेटिया मारी लेना কিরা বাপালো এটা ফটো হেইছি বাপালো কেডে ফটো হেইছি গোটাই ভিতরে পানি গোটাই ভিতরে পানি কেডে ফটো হেইছি বাপালো কেডে ये तो का मुंह कर तो बारिश सेकेंड हैंड मालूम नहीं केते खुशी होची ओ ता भाग्य रखिबो कने